सखर मावा के अहम खबर दूं पाया जेआ आय उम्मीदवार मोहम्मद मुबीन पी एस बीह पनआकिल जूड नतीजा चैलेंज कर जेआ आई उम्मीदवार मोहम्मद मुबीन की दरख्वा वोटन की गणप जो अमल बीहर शुरू थोड़ा पी एस बी पनआकिल जो जाम इकरा मुल धारी कामयाब थो पीपल्स पार्टी के जाम इकरा मुल धारी इकताी हजार अठ सौ अठावी वोट खया हुआ जे आई ज उम्मीदवार मोहम्मद मुबीन उड़ताी हजार सत्त सौ अठहत्तर वोट खया हुआ सखर मां खे ख़बर ॾियूं पिया जय आए उमीदवार मोहम्मद मोबेन पी 22 ॿावीह जा चूंड नतीजा चैलेंज करे छॾिया आहिनि जय आहे उमीदवार मोहम्मद मुबीन जी दरख़्वास्त ते वोटनि जी ॻणप जो अमल ॿीहर शुरू कयो वियो आहे पी एस ॿावीह पनवा पीपी जे जाम हिकड़ा मुल्ला जो कामियाबु थियो जॾहिं त पीपल्स पार्टी जे ॼाम हिकिड़ा मुल्ला जो एकेतालीह वोट खयां हुआ जय आ जो उमीदवार मोहम्मद मुबीन वोट हुआ